आता 1 वाजगो, अब एकच सिरियल चालिये बहुतेक महाराजादेन। हा। काय रामराव महाराज? रामराव महाराज, अब एकच राऊंड मारा नी। 1 वाजगो तो अब एक राऊंड मारा। रामकृष्ण हरी करा। डोकरार एक तो तार तबला वादकेर डोकरार कौतुक कररो छू। हा। दुसर वात। आजी काय? अब जे हमारो बापू भजन कीधो भीमरावजी महाराज। हा। ई भजन सुरू करेर आपण। सुरू, सुरू करेर रो। बेस चुकी आपण जसे लार लाडगर घेत। हा। तमार भरोसो म किदो कोनी, मार भरोसो तम किदे कोनी। कोनी किदे? कोनी कुको केम जरा लाडगर घे आपण। नवे नवे बळद भळगे जो कती जमी। कारण पहिली भेट रे नी। वा, वा। लारे बार केर गरज छेनी, हमारा कती झल्ला हसा। आप झल्लो तमार तो। हा, आज पहिली भेटी में। हा नी। देखो, अब जे हमारो भीमराव महाराज जे भजन कीधो, मन ई मन, मन। राजा छ। मन। हा। ई राजा छ। राजा छ, राजा। ये मनेर लार जो मनक्या लागो। हा। जको मनक्या कती सक्सेस हियो जको। छेनी। ये मनेन जर जिंकेर हिये। हा। ये मनेन जर जिंकेर हिये। तो। तो ये मन राजारी दी तांडरी छे। दी, दी। वो कुणसी काई नी एकलीर पग पकडा। वा। अन ओन काई याडी साहेबणी। हा, वा। भाजीपालो से फुकट लेल। लेल, लेल। कांदा भाजी से फुकट लेल। लेल। पण एक बार तार मालकेर न हमार वळख दे दे। मन राजारी राणी दोई थाए हा। ए बाबा। मन राजारी राणी दोई थाए हा। मन राजारी राणी दोई थाए हा। मन राजारी राणी दोई थाए हा। हो, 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 हो। मन राजारी राणी दोई छाय हा। दोई, दोई छा। अब गम्मत कु हेगी? कु? राजार नाम मन। मन। अन ओन कोरी कोर कच गण रामराव। गण राजा। हा। गण। आगाडी केते ते कोरी कोर, आप केरे कोणती? कोनी केरे। आगाडी भारूड लेते ते। हा। अन वो भारूड एम क। काय क? आधी मन घ्यावा हाती, मग पूजावा गणपती। आधी मन घ्यावा हाती, मग पूजावे गणपती। हा, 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 हा। हानू केते देव। हानू को। मन इंद्रियांचा राजा. हा वा। मग करावे भाविकाचा पूजा. शाबास रे गौर। 10 इंद्रिय छ आपण। 10, 10। पाच ज्ञान इंद्रिय। हा। आणि पाच कर्म इंद्रिय। कर्म इंद्रिय। वा। वो 10 इंद्रियरो मुख्यमंत्री छ मन। मन, मन। आणि ये मनेर जे पहिली बाई छे। हा वा। ये मनेर पहिली मोठ बाई। काय छे? वोर नाम निर्वर्ती छे, निर्वर्ती छे। निर्वर्तीन छोड दिले जाय हा। ए बोल भाई बोल। निर्वर्तीन छोड दिले जाय हा। मन राजारी दोई, दोई जाय हा। मन राजारी राणी दोई जाय, दोई जाय हा। हा। हानूच का महाराज? हानूच, हानूच। रामराव मा तम देखते रो मार सामू। हा। मोठ, मोठ बाई री। मोठ बाई। अन वो छोड दिनो मन। शाबाश। ई मन राजा छोड दिनो मोठी बाई। अंगाडी छोड दिनो देखू। हाव रे, आगाऊच मन। आबा, आबेर बी लानकी नजर काढस, मोठी छोड दस। हा। मन सुधर येई नी। रे नी, रे नी। आपण आता। हा। ध्यान घर सामू। घर साम। हा। हा। आपण आता लास्ट कोसारो मनक्या काई केरो हे वत्ताणी मन। वत्ते ताणी मन। कती बी जावी मन। मन कती जावची। मनेम। हा। अन माकीम काई फरक माऊली? छेनी। मनेम अन माकीम फरकच छेनी। छेनी, छेनी। माकी बाटी पर बेस जाव। बेस। माकी भाजीपाले पर बेस जाव। बेस जाव। माकी छिचा पर हांग दिनो जे पर बेस जाव। बेस। डोकरी डोकरा हांग दिन तो बी। बेस। पण माकी। माकी। अन मनेम काई फरक? छेनी। मोठी राणी रे पेटे म बाळा रे हम। मोठी राणी रे पेटे म बाळा रे राम। राजा रे भाई, भाई। जरा झोके दी जरा। हा, हा। छोड दिनो। छोड दिनो। मोटी बाईन छोड दिनो। हा। पिलू सांभळ रे बेटा, तार कामेरोज भजनी। हा। तार गंगाखेडी एरियामा आये जनाती पहिला बार भजन जमरोज असे। पहिली बार असो भजन। हा। असो जमोज कोनी कनाई। बाईन छोड दिनो। हा, हा। अन ऊ बाई पेटेती रे। रे, रे। ऊ बाई डगरगी। हा। कत माऊली? ओर भाई कन, ओरे। भाई कन। ए दुसरी राणी। परवरती। बोल, बोल। परवरती वाया कीदो छ रे। दोई राणी, राणी, दोई राणी, दोई राणी। नानकी बाईर नाम परवर्ती। हा। मोटी बाईर नाम निर्वर्ती। निर्वर्ती। निर्वर्ती छोड दिनो। हा। ऊ मायरेम रेगी। रेगी। अन नानकी तांडरी नाम परवर्ती। परवर्ती। परवर्ती लेताणी संसार करेन। चले गो। कत? गोहणो खेता घर। हानूच घोळ से। हा। आणि ईच घोळ काढे तो भजन। भजन। आणि ई घोळ जर न निकळो। तो भजन। तो भजन हेगो साकी। वा, वा। अब साकी कतराई दाड को। कतराई दाड साकी को। साकी सरेवाळ छेनी। छेनी, छेनी। छोरा, छोरा तार हात कुण लेगो? उंदर लेगो। उंदर कत दलडा पेसगो, दलडा कत पाणी भरागो। ये जास। हड। आणि ई जर घोळ निकळगो। तोच भजन। तो भजन बणगो, भजनच। बणेगो। निर्वर्ती माहेरेम जामेली छे। हा वा। डिलेवरी हेरी छे। हेरी। निर्वर्ती पेट जलम गे जको चार बेटा। वा, वा। निर्वर्ती पेट जलम गे जको चार बेटा। अन परवर्ती जी आते हेती। ओन। ये राजा कन। वा। येन जलमे जको छो बेटा अन छो बेटी। दोई जणी दी जाग। हा। निर्वर्ती जे छे। वा। जको निरंजनेम छे। छे, छे। अन परवर्ती जे छे। ऊ कत? जको कायापुरेम छे, काया पुरेम। आ तेरो अभंग माऊली। हा बा। संसार दुःख मूळ। ए चौघड विगाड। संसार दुःख मूळ। संसार दुःख मूळ। चौघड विगाड। विश्रांती नाही कोठे रे। वा, वा। विश्रांती नाही कोठे रे। रात्र दिवसा तळमळ। संसार दुःख मूळ। संसार दुःख मूळ। चौघड विगाड। आ गाडी ये चारी बेटीन केदा। हाव। निरंजनी मारी चारी बेटी। चारी बेटी। केरी? मन राजारी। पिंटू एवढी देख। चारी बेटी। हाव। निरंजनेम छ जको। वा। याडीर नाम निर्वर्ती। निर्वर्ती। याडीर नाम? परवर्ती। निर्वर्ती। हा। निर्वर्ती पेट जन्मी जको पहिली चारी बेटी। वा। ओनच कसा देख आपण, देवाच्या द्वारी उभा क्षण भरी. तेणे चारी मुक्ती साधवलिया. कुणसी कुणसी जको तमार तम ठरामा आपण आपण। विठ्ठल महाराजांना मालूम। भानगड छेनी। वा। साधी बात छे। साधी। अब मेलदा एवढी आहे। मेलदा। अब येर पेट जन्मी छो बेटी। ये रे आजी। की कन्या हेती जो संसार करी दियो। हा, वा। ओर नाम परवर्ती। वा। परवर्तीरी छो बेटी। ओर छो। अन छो बेटा, छो बेटी न छो बेटा। आ तेरो कडवा छ, विश्रांती नाही कोठे. रात्र दिवस तळमळ. ये छो बेटा अन छो बेटी कन आपण लेताणी संसार करोची मन राजा। हा बा। केताणी भराई बी नी, हा। अन ठालो बी हेनी। हेनी। बेसे बी देनी, सोय बी देनी। देनी। सोगे तो बी सपनो। हा। उठगे तो बी सपनो। सपना प सपना। किदे जको बी सपनो। कतराई सपना। अब कतराई भानगड पडो, ये छोयेम छा ये। छोयेम। ये छो बेटी कुणसी कतो आशा, तृष्णा, कल्पना, विचार, बुद्धी आणि भ्रांती। शाबाश। आणि छो बेटा कुणस कतो काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार। अहंकार। वा, वा। येंदून भानगडने संसार करो, अब येंदून राज्य पर बसारे वाळो र। हा वा। अन वतराम निर्वर्ती याडीर पेट जे बेटा हेतो। हा। वो बेटा विचार किदे, अब संसार कुण करणू, कुण जण करे। आया नगर में ए जोगी आए। कोई वळखे तो काई रे। आया नगर में जोगी आया। कोई वळखे तो काई रे। निरंजने माईती जना कायापुरेर माई लायर छे। हा, हा, हा। जना ऊ मामा सोबत लेन आयो। आयो। ये चारी भाईन। हा। तम मोटी याडीर छो रे। छो मोटी याडीर तम। मोटी याडीरेन कारभार लेणू लागे छे। हा ने। अन नानकी याडीरेन कारभार कु देतू आय? आप वो नानकी रे लेरे महाराज, मोटी छे आप कर लेरे तू। अब नानकीन कण रगाड़, मोटी छोड़ देरे छे। ई तो आपणे को। ई तो घोळ पड़रो, दी करावळे पूछ। माऊली, म खोटो कोनी केरो, ईमानदारी वात कूं छूं। वाह। ऊपर भजन्या बोलतना हेटे जे मस्काव छे। हा, वाह। चाटूरच ये। चाटूरच बस। आणि ये चाटू कुणसी भगोना पे जाओ। वाह। बोटीन पे जाओ, खीरेन पे जाओ, सळोईन पे जाओ, कती पे जाओ। हा। वो चाटू मन आपणे गोरमाटी हेटेती बोले वाळेम काई फरक छे नी। ये सारू भजन कधी? हा वा। नानकीर छो ये। हा वा। येंदून राज्य पर मत बसारा। मत, मत, मत। मोटीरेन राज्य पर बसारा। मोटीरेन राज्य पर बसाओ रे। मेरो भजन। हा वा। काया नगर में ए जोगिया, कोई वळखे तो काई रे। काया नगर में जोगिया, कोई वळखे तो काई रे। जोगीन छेनी हात टांग। वाह भाई वाह। तन तन नाच रे। काया नगर में जोगिया, कोई वळखे तो काई रे। नगर में जोगिया, कोई वळखे तो काई रे। ओ हो हो। वाह। ये मूर्ती सामू देख। एवढी। तार लार पुढे लार देख। देख। जोगीन छेनी हात टांग। जोगी तन तन नाच रे। नगर में जोगिया, कोई वळखे तो काई रे। वो जोगीन हात छे। छे नी। वो जोगीन टांगे छे। टांगे छे। अतरा नाचरो छे जोगी। घणो नाचरो। देखताणी आपण से परेशान हेरे छा, परेशान। अरे। वो जोगीन आंकी छे। हे दुनिया देखत रे। काया नगर में जोगिया, वो ना कोई वळखे तो काई रे। वो ना कोई वळखे तो काई रे। हो, हो। पिलू एवढी सांभळ रे। हा भाई। एवढी सांभळ। सांभळ रे, सांभळ। पहिली वात केदनो, जोगीन छेनी टांगे हात। छेनी। तन तन नाचच रे। तन तन नाचरो छे। कडवा केरो छूं, जोगीन छेनी आंकी। हा भाई। पण दुनिया देखच रे। दुनिया देखरो छे। वो जोगीरो भजन बोलरो छूं करन केताणी मन पारितोषिक दिने जको सुभाष शंकर राठोड, येच धारासूर तांडे रहिवासी, तांडे वो तर्फेती 21 रुपया पारितोषिक आव आणि ओरे साथोसाथ बाबू सीताराम राठोड, ये बापू तर्फे सुद्धा एक 21 रुपया पारितोषिक आव। आपण ओरो अर्धे का करा। सेवालाल भगवान की जय। दी वाते हेगे, दी चरण हेगे। दी हेगे। तिसरो चरण कच? आजी काई को? जोगीन छेनी दोई कान। उभा। सांभळरो छू। से सांभळरो छू। पण मात्र कान आदे बाद छेनी। छेनी। वा। अब ये तिन्ही शब्देरो अर्थ बापू क्यो जको भजन। कुणसो? कुणसो? भाई आणि भेन। भेनेरो। हा। भाई भेनेरो वाया करणो लागेच। भाई भेने सोबत वाया करणो लागे। भाई भेनेर वाया करे सारू। हा वा। आपणे कन काई जावो, काई जावे। गुरु ने मेरा काम किया, मेरे दिल में कांच भिंडो दिया। गुरुदेव ने मेरा काम किया, मेरे दिल में कांच भिंडो दिया। वो भाई भेनेर वाया लगाडे सारू। वा रे वा। सद्गुरु कन जावण लागे। जावण लागो। बरं लगाडतो आहोस काय महाराज? लगाडतो। सद्गुरु वाचुनिया सापडेना सोय। धरावे ते। धरावे ते पाय। आधी आधी। किंवा। हा। किंवा। किंवा। सद्गुरुराया कृपा मज केली। परी नाही घडली सेवा काई। काई सेवा सपडावळ। काई सपडावळ। ते सारू ओर कन जावा। हा। आणि भेन जेन केरे छा। वा, वा। वो भेनेर नाम भक्ती। वा। आणि भाई जे केरे छा। हा। ओर नाम भाव। हा। ये दोईरो वाया करन। हा। येंदुर याडी बापेन मारणू लागे। वो याडी बापेर नाम। हा। वो याडी बापेर नाम। वा। आशा क जको याडी। हा। अन लोभ क जको बाप। बाप। येंदुर मारणा कर येंदुर जर वाया लगाणा के। हा, वा। तो येंदुर पेट जन्मे जे बेटारो नाम छ प्रेम बेटा, नाम प्रेम बेटा। प्रेम घ्यावा। प्रेम द्यावा। प्रेम द्यावा। हा, वा। प्रेम हे जगाचा विसावा। अब घण वेळा हेगी, डिगऱ्या पिलू, डिगऱ्या वेळा घण हेगी रे मन। घण वेळा हेगी, ढेर बक्कळ हेगो। हा। मला लुनी माऊली घणो काई आईनी। हा, हा। तमारे आशीर्वादेती जतरा जमगो ओतरा के दिनो। हा। एम भूल चूक हेगो तो तमारो शेरो बेटा केताणी मन माफ करियो। हा। आस अपेक्षा तमारे मुंडाग मेलताणी आत कार्यक्रमेन पूर्ण इनाम। अरे। जास्तीत जास्त युट्यूब बढतो जाणू। बढणो। आणि मारे युट्यूब वाळेन हानूच भगवान सद्बुद्धी देणू। वा। जतरी आची वाते जतरी मात्र युट्यूबेम छोडणू। हा। आणि हमारी जे बेकार वाते कुणसी हेगी होणू, तो गाळ नाकणू अतरीच अपेक्षा करन। वा, वा। म आत भजन थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर। येर ऊपर मन पारितोषिक दिने जको सुनेराव थावरू जाधव, ये हमारे स्वर्गीय याडीरो बेटा, वो बेटा वतीती 51 रुपया पारितोषिक आव आणि वोरे साथोसाथ शांताबाई प्रभू राठोड, ई मारे भेने तर्फेती सुद्धा 11 रुपया पारितोषिक आव। आपण ओरो हार्दिक आनंद करा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर।